पहले में ढीली धोती कर ली। हाँ। और पहर अंगरखा जब चालण की जर ली। जी। और सिर पे गोल पागड़ी धर ली। भाई, कलम टांग ली कान में। कान में। ये मन जो है ना, उसको बहकाने के लिए यानी अपना स्वरूप बनाता है। हाँ। और कितनी बढ़िया बात पंडित जी ने न्यू बताई कि भाई देख, उसने कितना ए दुख ठाणा पड़ो, कितना ए आडंबर करना पड़ो, पर इसने नरक में ले जाएगा। पहले में ढीली धोती कर ली। जी। और पहर अंगरखा चलण की जर ली। और सिर पे गोल पागड़ी धर ली, भाई कलम टांग ली कान में। कान में। और फिर कली में बताता है, भाई वो बात बतावै है जो यानी आकर्षण करने की। पंडित जी का कथन जो है ना, गजब था। गले में पहरी मोहन माला। जी। चमकाउण की सोने की। गले में पहरी मोहन माला और कांधे पे लिया गेर दोशाला। और चाल्या सेठ भला सा बण के और धरती पे पां धरे गिण गिण के। और काम बिगाड़ूंगा कह सुण के। जी। जै किमे आगी तो ध्यान में। जी। गजब, गजब कर रखे। ये गाने हुए। कोई मनोरंजन नहीं हो तो बता दे एक लाइन में भी। जी। लेकिन लोगां की समझ में आवै जब ना, इतनी गहरी बुद्धि ने गहराई में गेरें जब ना, हाँ जी। इन्हें समझण की कोशिश करें जब ना। काम बिगाड़ूंगा कह सुण के, जी। जै आगी ते ध्यान में, जै जचगी ते ध्यान में। जी। और फिर दूसरी कली में यूं बताता है, उसते घाट नहीं मेरा डेरा, जी। और उसते बत्ती धन मैं ले रहा। आड़ै दिखावा संसार। आत्मा तो कति भुलावै, यानी ब्रह्म को कति भुलावै, परमार्थ को कति भुलावै। हाँ। उसते कमती ना मेरा डेरा। क्योंकि उसते कम तो जब हो, जब उसका स्वरूप ना हो, उसका अंश ना हो। या सारी रचना परमात्मा का अंश है। हाँ जी। और परमात्मा की इसमें चमक है। जैसे ये टैल लाग रहे ना, इस पर माणस की लाइट दिखे, आड़े खड़े हो जाए ना, तो उड़े लाइट दिखे। हाँ जी। और हम भी बात करते दिखे लाइट के चांदणे में, आड़े फोटो दिखे। जी। इसी प्रकार इस संसार में ब्रह्म का फोटो दिख, जी। चमक। और वो उसका वर्णन करता है पंडित जी, समझा रहे जीव को कि क्या है ये संसार। इसते कमती ना मेरा डेरा और इसते बत्ती धन मैं ले रहा। जी। मेरे चेहरे का नक्शा झड़ रहा सै। यूं है ना? हाँ जी। मेरा नक्शा सा झड़ रहा सै और यो रोड़ा सा अड़ रहा सै और इसका रुक्का सा पड़ रहा सै दान पुण्य का ध्यान में। भाई, मन्नै कलम टांग ली कान में। जी। क्या बात सै, यानी मन और जीव का खुलासा इन कविताओं में जो पंडित जी ने करया है ना, वो कति अलग अलग दिखा दी कि वह जीव क्या है और मन क्या है। और अगाड़ी में चल करके इसी खिस्से में मनसा सेठ और ताराचंद, यो जीव बुरे हालत में हो करके और फिर उसकी स्थिति दिखावैगा, हाँ जी। उसकी सहायता करेगा यो मन, और उसने परमात्मा से आनंद से मिलावैगा, प्रेममय करेगा, ज्ञानमय करेगा, जब वो मनसा सेठ बनेगा। यो मन ही मनसा सेठ बनेगा। हाँ जी। इब यो हरि राम सै। जी। और फिर तीसरी कली, चौथी? तीसरी आ गई जी। तीसरी? तीसरी। के गजब की बात बताई, यानी अपना जीव और मन को अलग अलग करके दिखाते हैं। उसका नाम सगर में गरजै, सै मेरे सब बातां का हर्जा। सै मेरे सब बातां में हर्जा। जी। उसका दर्जा तले गिरण में। घटण तै। हैं? घटण तै। हाँ, उसका दर्जा तले घटण तै, जी। और शुभ कर्मां तै दूर हटण तै। और उस पाजी का रोग कटण तै, हाँ, मैं खेलूं शेर मैदान में। हाँ जी, हाँ जी। यानी मैं शेर बन जाऊंगा। देख लो बता, पंडित जी ने वो बात बताई है, अगर यो मन जीव का है तो गुलाम, है तो नौकर, है तो आज्ञाकारी, उसका सेवक, उसकी मदद करणिया, बणाया था, उसने रचा था अपनी मदद खातर। लेकिन यो मन शेर बन गया। आड़ै पंडित जी ने वो स्वरूप दिखाया, बताया इसका कि उस पाजी का रोग कटण तै जी। मैं खेलूं शेर मैदान में। हाँ जी। मेरे आगे अड़निया कोई नहीं रहेगा। और चौथी कली में फिर पंडित जी बताते हैं, गले में घले विपत के फंद, और मेरे सब छुट गए ऐश आनंद। हाँ जी। देख, उड़ै किस बड़ कहे था, आड़ै किस बड़ कहे, बहुत समझण की जरूरत है। उड़ै कहे था, मेरे सब छुटे ऐश आनंद, और गले में घल्या विपत का फंद। हाँ जी। उड़ै तो जीव बन रहा था, हाँ। जीव का वर्णन था, आड़ै मन का वर्णन। आड़ै जीव मन का गुलाम है। जी। मेरे सब छुट गए ऐश आनंद। गल में घल्या विपत का फंद। मेरे गले में घल्या विपत का फंद। हाँ जी। और मेरे सब छुट गए ऐश आनंद। हाँ जी। और लख्मीचंद, हाँ, नए छंद घड़ेगा। जी। और क्यूकर आगे आण अड़ेगा। धर्म तजे तै फर्क पड़ेगा इस ताराचंद की शान में। क्या बात बताई है, विचार करके देखो भाई। देखो भाई, विचार की बातें हैं, ना गाउण की और ना आनंद लेण की। हाँ जी। आनंद जिब आओगा, जिब विचार करांगे।